सा बहुत गंदा हो रहा है, रोज आंधी आ जा, रोज गंदा हो जा। के हो गया माँ? ये शीशा ही गंदा हो रहा सै, अक थारी आदत ए गंदी हो रही सै। माँ। शर्म ना आंदी थमने? हमने के कर दिया? और उस छोरा ने मुट्ठी में ले रही सै, कमाई बेरा कोनी कड़े ले जा सै। माँ, किसी बात बोलण लाग रही है? कौन सा मन्ने हाथ में ले लिया, कौन सा मुट्ठी में दाब लिया? थोड़ा बहुत तो सोच समझ लिया करो, बेरा कोनी थारा दिमाग का फितूर कद जागा। अच्छा, हाथ मुट्ठी में ना राखदी तो छोरे की कमाई कड़ जा है? कौन सा बैंक में खाते खुला रखे हैं? अरे थारे तो वा छोरी है चोखी, पढ़ लिख के नाम तो रोशन करेगी, पर थमने तो माटी में मिला राखी साम। थारा जाम्योड़ा है, थमने बेरा होना चाहिए कमाई कित दे अर कितना देता। और अगर दिमाग में यो बहम है ना कि मन्ने दे है, तो बेशक तै काढ दो, मेरे तै एक आना कोन देते। और रही बात छोरियां की नाम रोशन करण की, माँ, जो लागणी हो ना +2 करते लाग जाया करे। कॉलेजां में रुपये बर्बाद करे, हम किम्मे कोनी आणा, ब्याह दे उन्ने टाइम तै। रहण दे बस, ब्याह दे उन्ने टाइम तै। अच्छी गिन्नी जोड़ राखी सै ना, ब्याह दे उन्ने टाइम तै। और किमे आवे सै? छोरियां के बारे में तो अच्छी भूंडी कहंदे देर ए ना लाओ तू। फिर थम कद सी देर लगाओ? थम मन्ने भी अर थारा बेटा ने भी बरोबर ले लो। सै वो इसा सुणन जोगा? तो फिर उसने जाके कहो ना, मेरे सिर क्यां चढ़ रही हो? अरे तेरे मुट्ठी में सै वो। ओ, इतना बहम ना पाले माँ, ना पाले। तेरी बेटी भी ब्याही जांगी, कल उनकी सासू ने तो या बात कहेंगी, फेर तो तने तेरी सोना की कोर अब मेरा अड़ियो दड़ियो सारा काजी पे पड़ियो, मेरे आली छोरी दिखे तने तो, तेरे जो लक्षण तो दिखदे ना। छोरा तन्ने आंदे मुट्ठी में कर लिया, जो भी कमावे सै वो तन्ने दे सै, बाहर की बात सारी तन्ने बतावे सै, मेरे गेले तो बोलदा ए कोनी। पहली बात तो वो मन्ने एक आना ना देते, और दूसरी बात अगर इतना रहण दे ना तू झूठी। तो हाँ, दे है, बस कर ले जो करना है। फिर सीधी होके कह दे ना, अक हमें गांठी जोड़ां हां न्यारे होण खातर। दी, जोड़ां हां गांठी न्यारे होण खातर, बोल, है बोल। तो न्यारे मैं भी कोनी करूं, जिस दिन न्यारी होगी ना, उस दिन आड़े तै इसी काढूंगी न्यू कर। माँ, मन्ने तो तेरे तै कही है ना, हाँ। आज तई के मन्ने न्यारा होणा या मन्ने कुछ चाहिए, मन्ने तो अगर सुई भी चाहिए अपना पीहर तै ल्याऊं, तेरे पै तै आज तई वो भी कोन मंगवाई। अरे थम लक्षण ऐसे करो हो, अक हमें म्हारा नाक में दम आ जा, हमें तंग आके न्यू कह द्यां, अक न्यारे ढोबरे टेक ल्यो, और फिर खोलो थम वो बैंक आले खाते। जो तन्ने अच्छे लखण आली दिखे है ना माँ, कदे उन तै भी बात करके देखिए, कदे बाहर लिकड़ के देखिए। चुप रहा कर। चुप रहा। छोरियां के बारे में किमे कहने की जरूरत ना है। मैं तो न्यू ही बोलूंगी, अगर तू न्यू ही बोलेगी ना माँ, तो ये जवाब सुनेगी, बतेरी है। अगर इज्जत करवाओगी तो कर लूंगी, और अगर अच्छा। ना देख, बिना बात की सिर चढ़ेगी ना, तो इज्जत जाओ भाड़ में। खड़ा खांड एक बार ला रख इतने। मन्ने तो ला ली। या छोरा कोन सै सुन लेगा, मुंह तोड़ करूंगी। अच्छा। हाँ। तू मुंह तोड़ देगी, मेरे पीहरिये मर गए, जीवे सै मालिक की दया तै, समझी माँ? तेरे पीहरिये आंगे ना, तीन पे बेचूं तन्ने, कदे स्याणी बन रही हो। तेरी छोरियां ने बेच के चालदी बनूंगी। बेशरम, मेरी छोरियां के ऊपर तो तन्ने बड़ी जाल बणा है। फिर मेरे पीहरिये के हो गया? अक ठा के खां तेरा भर राखे तेरा। बणन दे ना, यो घर मेरा सै, वे मेरे चौधरी सै। ब्याही आ रही हूँ इस घर में, समझी? जितना हक माँ तेरा, उतना ही मेरा। अपनी औकात में रह, ब्याही आ रही तो। अपनी औकात में तू भी रह माँ, हाँ। समझ गई? मन्ने तो कदे न्यू खसे मुट्ठी में ना करे, जो कर तू कर रही सै। मैं तो न्यू ही करूंगी, अगला चाहवे है मन्ने, बस। हाँ, चाहवे है तन्ने, यो तो काम है। मेरा कोनी करे स्याणे सेड़े में तो हांडो माँ बेटी। शर्म ना आंदी। ये तो रह गए सिर में धोले आगे, पर दिमाग कोनी आया स्याणे सेवड़े। पर स्याणे सेवड़ा धोरै जाती ना माँ, तो सब में पहले तन्ने मुट्ठी में करती मैं। ये स्याणे सेवड़े धोरै तमने जाणा हो सै, मन्ने ना आंदा। और ये धोले ने थारा दुख मारे सै। थम करो मन्ने बूढ़ी। हमने के माणस मार दिया? ए, कौन माथा मारा था? मार कसर के छोड़ दी। म्हारे तो घेटी पे पैर धर रख्या दोनों रांडी रंडव्यां ने। तो माथा मार ले, मार चल देनी, बात कह दे, कौन माथा मारा है? के बात है? शुरू की रोटी खावे, तो फिर भी कुछ याद ना रहता। गेतली, तू छोरे गेले बात करूंगी मैं, तेरे गेले के माथा मारे? वो भी तेरे तो माथा मार के खुश ना गंद सै नहीं रहा, मेरे गेले तो बोल के राजी कोनी, तन्ने जो मुट्ठी में कर रख्या सै वो। बस एक बात आवे, मुट्ठी में कर लिया, मुट्ठी में कर लिया। अगर इतना भला छोरा तो खुद ने क्यों कोन करे मुट्ठी में? मुट्ठी में कर लिया, धंधा कुटो, पाछे यो ताना सुनो, मुट्ठी में कर लिया। जाणै तो वो कोई चीज सै, मुट्ठी में हो जाएगा। अरे संदीप। हाँ माँ। बेटा, वो हल्दी नून मिर्च के डब्बे ल्या दे एक बार। के करण लाग रही इसतै? अरे साग छोक दूंगी। पागल हो रही के माँ? तेरे तै कितनी बार कह राखी है, सारे काम ना हो हन, क्यों दुखी हो है? और चूल्हे पर न्यारी दुखी हो है। अरे कोई बात ना, के बात होगी बेटा, गैस बच जाएगी और चूल्हे पे लकड़ियां में सड़ देना साग बनेगा। मेरे तो उठण बैठण की दिक्कत होवे है भाई, एक बार ल्या के पकड़ा देगा तो बैठी बैठी छोक दूंगी। माँ, तै क्यों बावली हो रही है? तेरे पायां में तकलीफ है, मन्ने नू कह राखी है, तो आराम करया कर। और जो थोड़ी घणी हांडे फिरे तो हांड फिर लिया कर। काम में मैं घणा सूं माँ। हांडूं फिरूं सूं बेटा, फिर इतना तेरी बहू ना आ जाती ना, और तेरा ब्याह नहीं हो जाता, इतना तो बेटा तेरे ती रोटी मन्ने पो के खुआनी पड़ेंगी। माँ, देख, मेरा फर्ज यो है कि तेरे तकलीफ है तो मैं रोटी पानी पो के खुआऊं। नू नहीं कि तकलीफ में है माँ, अर वा ए मन्ने रोटी खुआण लाग रही है। फिर के बात होगी? ना। माँ सूं तेरी, अर माँ तो मरती मरती भी अपने बालक का कर जावे, ठीक है? अरे भाई इसे थोड़ी ना टूट रहे हैं, पर ठीक सै, उठण बैठण में दिक्कत आवे है, ये जरा के गोड्डे गए। हाँ, वो तो ठीक सै माँ, वो कह रही मेरे ब्याह वाली बात है। वो करया था भाई जिकरा, देख ले, वो समीर के छोरे का, हैं, ना तो वो पढ़ रहा, ना किते लाग रहा, उसका रिश्ता हो गया, हैं? स्यामी देख ले ना, बिजेंद्र आले, ताऊ आले, किमे लेणा एक ना देणा दो। अर अड़े 11-11 किल्ले किमे मांग भी कोनी, हमने तो बस नू है, घर ना रोटी पोण वाली आ जा। और घर खुल जा सुथरी ढाल। हाँ, घर संभाल ले बेटा, करया तो सै एक जगह जिकरा, और उन्हें कहते, चाहे किम्मे हो जाओ, पक्का रिश्ता करवाऊंगा। खूब सुथरी छोरी है, लंबी भी सै, हैं? मैं तो न्यू कहूँ बेटा, ये वो जोड़ी बन जा ना, तो मैं भी गंगा नहाई हो जा, मेरी भी टेंशन खत्म हो जा, अपना संभालण वाली आ जा। फिर तो न्यू है, दो राम के नाम लिए, रोटी पानी खाया और अपना जय राम जी की। माँ, कोई ना, तेरी भी गोली दवाई टाइम तै चालेंगी ना, तो तेरे भी गोड्डा में आराम हो जाएगा ना। ये तो होगा तो हो जाएगा। मेरा इसा कमेरा बेटा दे रख्या, अरे भगवान नै चाही तो इसी कमेरी बहू आ जाएगी। अले मन्ने क्यां में गोड्डे चाहिए सै, माँ बाप का सहारा बालक होया करे, और बालक मेरे बढ़िया सै। टेंशन ना ले माँ, ठीक सै। तू ये झाड़ू काढ़ना ना ले भाई, सुन, कत्ती अच्छा नहीं लगता। कि अच्छा क्यों था माँ? झाड़ू पोछा करके और सुथरी ढाल नहा धो के तेरी रोटी बना दूंगा और चैन तै खाइए और नहा भी ले। बैठी आड़े, इसतै बढ़िया बाथरूम में बैठा नहा लेंदी। है बावला, लम। चल। के टाइम हो गया? बस का टाइम हो रहा है। न्यू करिए, सीधी घर नै चली जाइए। सीधी घर नै चली जाइए मतलब? तू कित जाओगी? मैं जाऊँ हूँ, वो फोन आ रहा है सोमू का, तो उससे मिलण जाऊँ एक बार। और तो अगर ना माँ पूछे ना, तो कह दिए उसकी एक्स्ट्रा क्लास है। पागल हो रही है के? यो कौन सा मतलब होया, तू एक्स्ट्रा क्लास पर जाओगी? पागल वाली कौन सी बात होगी? जिस तरह कहूँ ना, नुए चाल लिया कर सीधी सीधी, ठीक तो सै? फिर मैं घरां ना जाऊं, मैं भी एक्स्ट्रा क्लास लगाऊंगी, फिर कट्ठे चाल पड़ांगे दोनों। तू पागल हो रही है के, हैं? एक बार कह री, तेरे समझ में कोनी आंदी के? छोरी नै नू इतना आडा नहीं बोलना चाहिए, ठीक है? तो मेरे तो सारी समझ में आ रही है जीजी, और मैं एकली घरां ना जाऊं, घरां जाऊंगी तो भाभी भी सौ ढाल के सवाल जवाब करेगी और माँ भी, उनने के जवाब दूंगी? जब कहण लाग रही रे, कह दी एक्स्ट्रा क्लास है। मैं झूठ ना बोलूं और ना मेरे तै झूठ बोली जा। मतलब मेरी बात माननी कोना तन्नै, है ना? मान रखी है सारी, तू जाओगी ना तो जी मेरा भी है, मैं भी हांड आऊंगी थोड़ी देर। जवान छोरी नू ना हांड्या करती, ठीक है? तो तू बुढ़ी होगी। जाया करे। तो बुढ़ी ना हो, तेरे तै तो बड्डी हूँ, समझदार हूँ, तन्नै इतनी समझ ना है पागल। जीजी, मन्ने सारी समझ है, मैं भी बालक कोनी, ठीक है, मैं भी तो कॉलेज में पढ़ू हूँ। पढ़ू हूँ, जब्बे तो कहूँ हूँ। इब सुथरी तरियां रहवेगी ना, तो आगे सुथरा परिवार भी मिलेगा तन्नै। अगर इब नुई बोली गई ना, तो अगला घर बसाना तेरे तो बस का सै कोना। मन्ने जरूरत कोनी सुथरे परिवार की, मैं तो लव मैरिज करूंगी। हाँ, तू कर ले, मैं टाल कर दूं पहली, तू ही चली जा, प्रथा रचवा ले तू। ना, ना, बड्डी तो तू है, पहला तो तेरा ही होगा, चाहे तू लव मैरिज कर, चाहे अरेंज मैरिज। चल ठीक सै, तो तू चली जा घर नै जा, और माँ पूछन तो बताइए मत ना, ठीक सै? तो कल फिर तन्ने भी माँ तै झूठ बोलनी पड़ेगी, जा आज मेरे तै झूठ बुलवाओ तो देख ले। बोल दूंगी फिर, इब तो चली जा बुआ। ठीक सै फिर, जा तू। किराया ले रही है के दूं? ले रही हूँ किराया तो मैं। जा तो। और जल्दी आ जाइए, कदे फोन ना बंद कर ले उड़े जाके। कोना करूं। इतनी भुकावा है छोरी, इतनी भुकावा, कोई हद नहीं। सुनीता, बोलती कोनी, ये माला क्यों लाई अर भगवान आगे ले खड़े कर दिए, के हो गया? हुआ के था, ब्याह करना है आपां ने। ब्याह करना है? नु एकदम? एकदम क्यों हो थी, या माला ले आई हूँ, या माला घाल दो और गैल सिंदूर भी ले रही हूँ मैं तो, मांग भरे दियो आज। ये रोज रोज की चिक चिक बाजी है, खत्म ही करनी है। पागल हो रही के, नू एकदम माला और सिंदूर तै ब्याह थोड़ी हो जाएगा। घर ने बात करनी पड़ेगी, घर के मनाने पड़ेंगे पहले। तै तो एकदम ही आया खड़ी हुई। इसमें घर के ही कितने बीच में आ गए, एक दूसरे ने हम पसंद करा है ना, तो ये लो, और ही है बस। तो ये मना कुछ ना सुननी, बस हम एक दूसरे तै प्यार करा हाँ, बस वो बहुत है। ये पकड़ो सिंदूर। बाकी यो करे तो तू गलती है। अरे, कौन सै यो? हाँ, टिंगरी। अरे, के करण लाग रहा है? बाबू, भाई, बाबू, इसका क्यों मारने लग रहे हो? और किसका मारूं? हैं? हाय, तने नहीं जाता था कॉलेज में, हैं? अब तू ये लक्षण करेगी? हाँ, टिंगरी, ये कर्म करेगी? ये ले आज, बेशरम है। बात तो सुन लो एक बार। तेरा कोई शर्म नहीं। बाबू, तेरा बाप की कोई इज्जत से? बाबू, मेरी बात तो सुन लो, मैं इस औरत प्यार करूँ और इससे ब्याह करूंगी मैं। करूंगा के? प्यार तने। ये दो दिन के चोचले सागण होने ना तेरे, ऐसे मारूंगा, अगन मर दे। बाबू, मेरी बात सुन ले एक बार। सुन रखी सै तेरे, और प्याऊंगा दो चार, फिर मानैगी, इतना कोन मानना। बाबू, मैं न्यू कहूं सूं अगन मर ले, टींगरी, हैं? तो बाबू। चाहो किस है, हैं? ये काम तेरे, मैं न्यू कहूं सूं जी काट दूंगा तेरा। क्या हो गया? जान तै मार दूंगा। देख ले तेरी लाडली के लखण, हैं? के है यो? हाँ, के समझ ले ना? ब्याह करे थी मंदिर में। हाय, हे ब्याह करण भेजा हां, पढ़ण भेजा हां, ए बेशरम है। गोबर खा थी उड़ै, शर्म कोनी आंदी इसनै कती भी। ये कोई देखेगा तो के कहेगा, हैं? ए बेलिहाज, बाबू की इज्जत का जमा ख्याल कोनी, हैं? यो काम करण खातर गई थी के कॉलेज में? हे बेशरम, बाबू सुनेगी तो के कहेगी, हैं? पता पहले न्यू कहवै सै, अक ना पढ़ा हो इननै। इसी कोई बात कोना, तू तो खामखा नै सर पर चढ़न लाग रही है। एक बार मेरी बात तो सुन लो तुम दोनों बैठ के नै। बैठ के के बात सुन लूं? अरे मैं खुद आंखी देख के आया सूं और तन्नै पकड़ के ल्याया सूं। उड़ै फिल्म चला रखी थी तन्नै, और इसतै फालतू के रहेगी? और स्याणी, सारी गलती सै तेरी। स्याणा, मेरी के गलती है? हाँ, जै इन्नै समझावै अर धमकावै तो ये काम करै के? तू कोनी काम की कती है। अरे छोरियां की तो माँ होया करै सै, वा लखण सिर लाया करै। अर तू किमे कह कोनी इन्नै। मैं के सिखा के भेजूं इन्नै कि भाई तुम ये काम करियो? अरे सिखा के कोनी भेजै, ज्ञान तो दे सकै सै। अक बेटी राह जाइयो, राह आइयो, अर कोई सा काम ना कर दियो, अर जिसतै हमनै नीचा देखणा पड़ै। हैं? अर या जै ब्याह करके भाज जांदी तो के इज्जत रहंदी अपणी? नाक कट जांदी। और कसर रह रही है किमे, और किमे करवाओगी के बेहूदी? टींगरी, इस उम्र में मैं न्यू कहूं सूं तेरे घेटे में गूठा दे दूंगा, मेरी आंख्यां तै चली जा उरै तै। लाए दे। कती शर्म लिहाज कोनी। अरे न्यू कोनी, माँ बाप खर्चा लावैं सैं, पढ़ावैं सैं, भेजैं सैं, तो इसा काम करै, और माँ बाप की सिर ऊंचा हो शान तै, और ये तो मट्टी मिलाण लागी इज्जत नै। इसका नाम कटवा दे स्याणा, मैं तो। नाम तो इसका कटवाऊं कटवाऊंगा, और घर तै बाहर नै पां टेक दिया ना इस टींगरी नै, तो तेरी हड्डियां छांगूंगा, सोच लिए। ठीक सै स्याणा, कोनी लिकड़न दूं, पर मैं तो न्यू कहूं भतेरी पढ़ लिख के तै कोई छोरा देख के ना अपने हाथ पीले कर दे इनके। इस ढाल क्यां के हाथ पीले करया करै के? इस ढाल क्यां के तो रांद काट्या करै सैं, अर वा रांद काटूंगा। जा, उन्नै हिंदी में समझा दिए सुथरी ढाल, अर मैं कोई टींगर देखूं सूं, अर लपेट दूंगा सुसरा, किसा लंगड़ा, लुल्ला, काणा, कबला मिलैगा उसा। ठीक सै ना? ठीक सै। अर मेरी आंख्यां आगै ना आण दिए ना, मैं मेरा बाकी नहीं रह रही सै। चली जा भीतर नै। उस छोरी नै तो मैं पूछूंगी, इस उम्र में भी मेरे पै हाथ ठुआया उसने, मैं बेहूदी नै। उड़ै आए गुलछर्रे, ये कर्म करण गई थी, शर्म कोनी आई थोड़ी बहुत? तेरी माँ नै तो बहुत घमंड था तेरे पे, मेरी बेटी तो अफसर बणेगी, मेरी बेटी तो क्लर्क लागेगी। बेटी के मंदिर में परथे करण जा जा के ये काम करने थे के सुनीता? तेरा भाई की दिन रात बेइज्जती करै है माँ। किस वजह तै? कि वो कमा के माँ नै कोनी देता, वो अपणे रुपये के बेरा कित उड़ावै है। अर थमनै के करा? भाभी, इब तम भी छो म्ह आओ के, कम से कम तम तो समझो एक बार। समझण लाग रही है मैं, मैं ना समझूं तो तन्नै कोई समझता कोनी। यो लाल माथा करके तू भरा गाम में तै आई, तन्नै शर्म कोनी आई? यो पल्ला ए कर लेंदी कम तै कम, दिखता तो ना लोगां नै। जमा ए फूट ली, बोलती कोना। के बोलूं भाभी, एक बात बताओ, थमने मेरा ब्याह तो करना ही है, इस गैल ना तो और किसे गैल करोगे, कम से कम मेरी पसंद गैल ना तो कर दियो ब्याह थम। अच्छा, इब तेरे भाई नै बेरा लागेगा, वो कर देगा ना तेरी पसंद गैल तेरा ब्याह? भाई नै तो थम मना लोगे ना। जहर की गोली ना दे दे तो तन्नै नाम बदल दिए मेरा। मना लूंगी, मनाण नै तू बड़े नै अवार्ड लेके आई सै। इस घर में मन्नै कोई भी ना समझता, मेरा भी जी है। तो तेरा जी है तो मंदिर में माला घालती डोलेगी के? हैं? तो मैंने उस दिन तेरे तै बात करी थी ना कि माँ तै बात कर ले, फिर तो तू मन्नै तेरे तै साफ साफ कह दी थी ना, मैं ना करूं। फिर ये काम करेगी, ये ब्याह होगा ना किते, एक की तो बहू बनी आई, दूसरे की और बनेगी। तो वा बनेगी सुनीता, तू घर की रहेगी ना घाट की रहेगी। कोई बात कोनी भाभी, इस गैल ब्याह ना हो रहा है तो और किसे गैल तो मैं भी ना करूं, चाहे बेशक मार दियो मन्नै। सिंदूर भर के आ रही है, बोल्या ब्याह ना होया तो मैं ना करूं। बेरा नी के उल जुलूल आ रहा है इसका। घर का उत्तीवाड़ा ठाणा है। इब देखूंगी माँ नै के सपोर्टर बना थी इनकी। खिंडा खिंडा छोड़ दे सांग, पाणी बेरा नी कूकर भरै है। माँ, थारे तै बात करनी थी। तू और बक दे, के कहणा चाहवै है? माँ, मैं कोई बकदा कोन्या, मैं बात पूछण खातर और करण खातर आया सूं। एक बात बता, वो टिंगरी नाक कटा दी, फिर भी तो उसकी मैं उम्र रहने ला रही सै। उसका ब्याह का, उसका ब्याह का है। के है? के उसका ब्याह का? माँ, उसका ब्याह का किमे रिश्ता वास्ता देख लो, किमे अगला घर भेज दो ना। देख लेंगे फिर। माँ, देखोगे कदे? देखणा पड़ेगा इब ना, गाम राम का अपने मुंह में गू देगा और किमे कोनी। डट जा, डट जा, हांडण लाग रहे हैं तेरा बाबू। तन्ने सोच करने की जरूरत ना है। बाबू हांड लिया, बुढ़ापा में बाबू कड़ै हांडेगा? और मैं जाऊं? माँ, तन्ने कोनी जाणा, ना बाबू ने जाणा, मैं अपना आप देख लूंगा, मैंने बात कर राखी सै, ठीक सै? रहण दे, रहण दे, रहण दे तू, पंचायती आदमी। माँ, छोरा सरकारी लाग रहा सै, अर किमे लेणा देणा करके ना, मैं अपना आप सुलट लूंगा, ठीक सै? अर मन्ने इतना रुपया जोड़ भी राख्या, मेरी भाण ने सुन डाल ब्यास को। ओ हो हो, एसबीआई बैंक में लाग रहा सै, तेरे हाथ में सै खाता, मैनेजर साहब है। माँ, कदे पीली पंजी हाथ पे धरी सै के म्हारे? हाँ, जिद्दे ते कहूँ सूं, मन्ने थारे हाथ पे कोनी धरी, तो रुपया जोड़ राख्या, ना मन्ने मेरी घरआली ते रुपया दिया, ना मन्ने मेरी माँ ते रुपया दिया, ना मन्ने बाबू दिया उन्ने। तो रख अपने। अरे क्यों झुंझल मारी सै? रुक जा ना स्याणा, मन्ने छोरे तै बात करण दे। माँ। भाई, मेरी छोरी भाजैगी ना, मेरे शांति सै, पर तू रिश्ता करेगा ना, ओड़ै ना ब्याहूं। के बोलण लाग रही सै? मन्ने उसतै धनपति तै बात कर राखी सै। गैर सै, छोरा ठीक कहण लाग रहा सै। कदे धोरे बैठ के बतला सै यो, माँ छोरी कित जा सै, कितनी पढ़े सै, कोई इसके खर्चा लागे वो मैं दूंगा कि ना? अरे ना बतला। यार, बहू धोरे बैठ गया। माँ, छोरियां तै पूछूं सूं, आ तेरे तै पूछूं, पर थारा गुण एहसान कोनी, बेरा पाट रह्या सै मन्ने। मन्ने गुण की गठड़ी बांध के सिर पर ना धरनी, ना बोझ मरना। अरे इब तो आप तै कहण लाग रहा है यो। जम के दुख पाई, मेरे तो एक छोरी और आ रहे तो तीनां ने पाल ली। देख, अंगूठा दे दे, मर जाऊंगा, फिर अच्छा रहेगा। अरे कमा के घर इकट्ठा तो करया होगा किमे, नू सोचूं था छोरियां का ब्याह में लाग जाएगा, बाबू का ब्योंत कोनी बिचारेगा। अरे भला की कह सै, तेरे समझ में क्यों कोनी आंदी? स्याणा, थूक बिलोण की जरूरत ना है। मन्ने बात कर राखी है ना धनपति तै, वह दोए माँ बेटा है, सुथरा काम सै, और कोई आगे जिक्र करने की जरूरत कोनी कि म्हारी छोरी न्यू और न्यू। करे के है छोरा, नू तो बता दे। खेती करे सै। या ले, अरे लुगाई ये बरात में जाण लागी, तो इसे पार पड़ेंगी। लुगाई जो रिश्ते करण लागे, इसे पर थे चल लेंगे। तो लुगाइयां बिना कोई ब्याहण भी कोनी आवे। अरे ब्याहण छोरा रहा, मैं रहा, हम देखांगे। लुगाइयां ने ब्याहण आंदी होगी पंचायत। लुगाइयां ने ब्याहण आओ सै। हाँ, फिर? ब्याहण थोड़ी जा, रिश्ते थोड़ी करण जा है। बाबू, नाचिंग करो। माँ, तन्ने देख राख्या ने, तन्ने बात कर राखी है, उन तै बात कर ले। हम जाके बाबू और मैं घर बार तो देख आवां, यो काम तो कर लिया। ठीक सै, सांझ आ जाएगा धनपति, और कर दूंगी मैं बात। ठीक सै। रहण दे, घणे हांडण दे, घणे किराए भाड़े हो रहे हो तो। किते अनाथालय में दिया। देख के तो आणा पड़े सै, तू क्यों बावली बात कर रही सै? क्यों बावली पड़ रही सै तू? अरे काम तो सारे करने पड़ेंगे, इसका समझ में कोनी आ रही। नू थोड़ी ऐसे एकदम तो घर तै बाहर काढ देंगे ना। मेरे के समझ में आओगी, घर तै बाहर काढी थी जब तो ऊँ नहीं टिकण दी थमने। अरे इब तो दाबा तो दाबना पड़ेगा ना, लोग तड़के के कहेंगे? बाबू, मेरे पे 6 लाख रुपये सै, मैं कढ़वा ल्याऊँ सूं। मेरी माँ कहने वो कर दियो, मैं थारे हाथ में रुपये पकड़ा दूंगा, ठीक सै? तेरे लिए 6 लाख का भरोसा है, सॉरी। तू एक बात बता, इसने किते मोल ल्याई थी के? अरे तेरा जामोड़ा सै, इसकी बात क्यों कोनी मानदी? इसके लक्षण सै के, अक यो मेरे जाम रहा सै? लक्षण ना लक्षण ठीक सै, सारी उम्र में भी 6 लाख रुपये कोनी कमा सका आप ही, और अगले ने कट्ठे कर राखे सै। अच्छा, इस आले 6 लाख दिखे, हमने कह राखा 6 लाख गाले सै, यो ढूंढ बना के दे दिया, किल्ले रहे हैं, और अच्छा यो नौकरी लगा दिया, इस आले 6 लाख रुपये जोड़ राखी ना, वह ब्याह होए पाछे चवन्नी कोन दी, नून मिर्च ना लिया घर आयो। तन्ने तेरली दिखे सै, छोरा आली कोन दिखदी, और अगले ना खुद आके जिक्रा करया सै, तैर मैं कही के इस ताई। ठीक सै, 6 लाख रुपये जोड़ रहे हैं ना, तो ब्याह देगा, पर रिश्ता ओड़े होगा जड़ा मैं कहूंगी। मेरी छोरी दुख नहीं पानी चाहिए, उसका कीड़ी का खुड़का नहीं होना चाहिए, चाहे वा किमे खोट कर रही हो। तो जिद्दे तक कहाँ थे, हम देख्या वहाँ। देख्या हो फिर, आ जाएगी वो सांझ आला धनपति और तो बात कर लियो, और देख आइयो, हाथ रुपया दियाइयो, ओड़े दे गइयो, जड़ा छोरी सुख तै रहंदी हो। अरे हम के न्यू सोचां सां अक दुख पावे? बेरा कोनी, थम तो न्यू खार खा रहे सो, अक जणू खागड़ सा टपा जाए छोरी का। खागड़ सा टपा जाए, लक्षण तो सही सै, फिर के करां? फिर वही बात है, अखबार छपवा दो, अक म्हारी छोरी का लक्षण इसे सै, कोई रिश्ता ना लेवेगा। अरे तू ना बेरा पाटा तो तू बता दे लोगां ने, उल्टा डरण लाग रही, भित्ता का भी कान हो सै, जा काम कर ले तेरा, हम कर लेंगे। मैंने बता दी सै। बता दी, मेरी छोरी ने दुख नहीं होना चाहिए बस। हाँ, दुख नहीं होना चाहिए, ठीक सै। अरे ऐसे बात ये करेंगे बाबू बेटा पर थे। पहले तो न्यू कोनी, अगर मेरे ऊपर सारा छोरी बिगड़ जा तो माँ का सिर ठेक रहा, बहू खोटी आ जा तो सासू का सिर ठेक रहा। ये की पड़ी है, देख कितनी धूल जम रही है। माँ भी बेचारी कितनी सफाई कराई, इतनी 2-3 दिन लग गए। सुनीता। हाँ माँ। क्या करे बेटी? कुछ ना माँ, एड़ा मैंने सोची, मैं खाली आप साफ सफाई कर दूँ। ए बेटी, साफ सफाई तो करनी ही पड़ेगी। सारा घर कति जमा ए सा हो रहा है, के करूँ? होंदा ही कोन्या, पायां तै घणा चाल्या कोन्या जांता, ना उठ्या बैठ्या जांता। इब थमनै काम करण की के जरूरत है, मैं आगी तै इब अपना अपना कर लिया करूंगी, ठीक सै? ना ना, सारा काम करण की कोई जरूरत ना बेटी, जितना तेरे पै बणै उतना करिए, बाकी का बेशक छोड़ दिए। यो बाहर भीतर का, हांडण फिरण का, यो तो मैं अपने आप कर ल्यूंगी। बस मेरी तो दिक्कत के है, अक मेरे तै बैठ के तो उठ्या ना जाता, और उठ ल्यूं हूँ तो फेर बैठ्या नहीं जाता। माँ, जब तै तो कहण लाग रही हूँ, थारे पैरां में दर्द रहवै है, तो थमनै काम करण की कोई जरूरत ना है। इब तो बैठ के सेवा करवाण का टाइम आ गया थारा। बेटी, मेरा संदीप ए संगवा रह्या था। देख ले, छोरा होकै कदे उसनै न्यू शर्म महसूस नहीं करी अक मैं यो काम ना करूं। झाड़ू के, पोछा के, रोटी, सब्जी, सारा ए तो आप, मेरे हाथ में तै जिब्बे काम छुटवा ले था। इब तू आगी, इब बस आराम करूंगी थोड़े दिन तो, अपनी बहू की रोटियां के स्वाद ल्यूंगी। ठीक सै माँ, अगर कोई काम ना भी करणा हो ना तो बता दियो, और हाँ। गलती भी कर द्यूं तो डांट दियो बेशक। कती चिंता ना करै, थप्पड़ भी मार दिया करूं मैं, संदीप कै भी तो मार द्यूं हूँ। फिर कोई बात ना माँ, मैं के थारी बेटी कोन्या? चल ठीक सै बेटा, कर ले। और फिर यो काम करके और नहा धो लिए अपणा, नहा धो के ना। ये सारी फालतू की चूड़ी धर द्यूं हूँ, गर्मी में पहरी जा तो हाथ ना। सुणै के? हाँ। मैं एक बार खेत कान जाके आऊँ हूँ, जो ट्रैक्टर आला आ रहा था। अर वो खेत आली बात नै तो छोड़, मन्नै एक बात करनी थी तेरे तै। अर जरूरी भी कोनी अर जरूरी भी सै। बात जरूरी भी है, जरूरी भी कोनी। के बात पूछणा चाहो, पूछो। अरे बस मैं न्यू पूछूं था, जिस तरह थारा कोई बीमार तो नहीं था ब्याह तै पहली, कोई बीमार बुमार हो, कोई और बात हो? ना, कोई बीमार ना था, के बात होगी? एकदम जिस तरह देखण के बाद एकदम फोन आया कि हम ब्याह कराएंगे, तो मैं तो उसकी कहूँ, तावळ किस चीज की? मैं तो जिब जाण करके कोनी पूछी, मैं हाँ, कोई ना, ब्याह का काम सै। और फिर मैं तो ये पूछूं था कि बात सै के कोई? ना, किमे बात कोना थी, वाए बात, बाबू न्यू बोल्या के नाम सर तै बाहर उतरै है। अच्छा। ब्याह करणा ही करणा है, कर कुर के कोड नो हुआ बस। वो तो ठीक सै, हम भी न्यू चाहवां थे कि जल्दी ब्याह हो जाए। फिर मैं न्यू पूछूं था कि भाई कोई तो बीमार हो जाए, जिब हो जाए, भाई तावळी ब्याह कर दो, भाई आंख्यां आगे हो जाए, या फिर कोई और बात हो। और किमे बात कोना, माँ ए कहवै थी, घणा दिन रिश्ता चाल्या ना करया करैं, काल नै बिगड़ती हांडैगी, छोरा छोरी आज का टाइम में बात कर लें हैं फोनां पर, तो इनकी कोई बात हो जाएगी, इस मारी का तावळ करके ब्याह कर दें अपणा। चलो, इसी तो कोई बात कोना। ना, और मन्नै गलत ना समझिए, कदे न्यू सोचै मैं तन्नै गलत समझूं या तेरे घरक्यां नै। देख, मेरी खातर सब अच्छे हैं, पर मेरा तो मन था पूछण का, तो मन्नै पूछ ली। कोई बात कोनी, अगर कोई और बात मन में है तो पूछ सको हो, ना। तो इसी कोई बात कोना। कोई बात मन में कोनी, न्यू बता दिए बस। तेरे कोई मलमलाट तो नहीं है भाई, माँ तै की बात हो, मेरे तै हो, कोई गलती हो तो वा बता दिए। और किसी चीज की जरूरत हो तो माँ तै पहली मेरे तै बताओगी, और जो माँ का काम सै वो माँ तै बताओगी। ना, इसी कोई बात कोनी, इब के मैं पराए घर में थोड़ी ना रही हूँ, हाँ। मेरा अपना ही खुद का घर है। तन्नै संभालना है, घणे दिन हो गए संभालदे संभालदे। और देख, मेरी माँ की सेवा करिए, उन बहुत दुख हाथ क्यों जोड़न लाग रहे हो? झेले हैं बेचारी नै, अर गोड्यां तै चाल्या कोन जाया करदा, फिर भी है ना खामखा लागी रहंदी। माँ तै मेरी सारी बात हो ली, ठीक है, इब माँ नै काम करण की कोई जरूरत कोनी, मैं आगी ना अपना आप संभाल ल्यूंगी। बस मैं न्यू चाहूँ था। वो खेत में जाओ थे? हाँ, हाँ, अरे भूल गया, खेत में जाऊँ था। अरे हेलो, के बात? कितने फोन कर लिए, कित मरा था इब लग? साइलेंट था। तेरा तो फोन सारी हाण साइलेंट ही रहवै है। अर तन्नै बेरा है, मेरी बेबे का तो ब्याह कर दिया मेरे घरक्यां नै, अर मैं ना करूँ नू घरक्यां की मर्जी तै। नू बता दे कद आवैगा मन्नै लेण? अच्छा, इसका मतलब तू नू सोचै कि मैं घरक्यां की मर्जी तै ब्याह कर लूँ। तन्नै बेरा ना मैं तेरे बिना ना रह सकती, अर मैं तो तेरी गेल्यां ही ब्याह करूँगी, चाहे कुछ हो जाओ। हाँ। शर्म लिहाज सै कोना थोड़ी बहुत? एक बार नै तो उस तरियां नाक कटा दी, अर तू इस बार नाक कटा दे। भाभी, पागल हो रही है के, ले मेरा फोन दे उरे नै। अच्छा, अभी बार ना करे, तू भी वही करेगी के? सुख शांति तै थोड़ी बहुत इज्जत की जिंदगी जीण ना दो के हमनै? काल नै मेरे बालक पैदा हों तो उन्नै या बात सुणन नै मिलै के दोनों बुआ भाज रही थी इसकी। अच्छा, जो इब इस दुनिया में भी ना है, तन्नै उनकी चिंता होगी, म्हारी कोई जिंदगी कोनी के? और बड्डी नै के कर दिया? इज्जत सब चली गई होगी घर तै, उसकी सवाण कोनी के? छात पै खड़ी चोंच नै बंद कर ले, समझ गई? बड्डी नै के कर दिया, बड्डी नै के कर दिया, तन्नै भी बेरा बड्डी नै के करया था? दूध ना पींदी तू, तन्नै के का बेरा ए कोनी। तो इसा कोई पहाड़ ना तोड़ा, म्हारी जिंदगी है और हम इतना तो डिसाइड करांगे कि हमने किसकी गेल काटनी है। काल की जाम्योड़ी तो तेरी भी जिंदगी होगी के? हैं? ना। वे घर आले बावली बूच सैं, जिसा कहे उसा पहरावे, जिसा कहे उसा खुआवे, हाँ, थारी जिंदगी होगी, परथे कर देवा है थारी जिंदगी, बस और किमे जिंदगी कोनी। तो तेरा कोई हक कोनी बोलण का। क्यों कोनी मेरा हक? जाके ना रिबे फोन दिखाऊंगी ना घर क्यां तै, जिद बेरा लाग जाएगा के तो तेरी लाइफ और के तेरा हक सै, के तेरी औकात है। तो या धमकी किसने दे है? और तन्ने दे हूँ। तो मन्ने के डर लागे घर क्यां तै? दिखा दे जा जो तन्ने दिखाणा है। मैं घर क्यां तै भी कहना जाणू, मैं ब्याह करूंगी तो अपनी मर्जी तै करूंगी, थारे कहे तै ना करूं, उसने कर लिया होगा। अच्छा, तन्ने तो वाए कर दी, जिसने पादे सर जागण क्यों जा, वाए करे। तू तो फोन पे बात कर लेगी तो बस पूरे पटके के। सा कद्दे कोनी होणा। आज तू मन्ने देखी है, तेरा भाई देख लेगा तो तेरी घेटी ना घोट देगा, इससे छात पर तो धक्का मार देगा, बेरा भी कोनी लागेगा किस बल पड़ी है। तेरा बस चले तो दवाए देगी घेटी में गूठा। और ये सारे करे करम है ना तेरे हैं, तू ए चढ़ा रही है ना सर पर, तू ए सिखावे है सारा बेरा है। सिखाऊं हूँ, चढ़ाऊं हूँ, लोग है मेरा बोली। तेरी तरियां यारे गैरे बात ना करती, समझ में आई बात? फालतू मत बोले, अपनी जबान ने संभाल ले। और फोन दे मेरा उरे ने। छोड़ी फोन ने। और भाभी है, भाभी की ढाल रह, मेरी माँ बनने की जरूरत ना है, समझ गई? काल काल की रिंगटी इन्ने नास की बाण लागी। अपना कद कोन देखा, जितनी बड़ी बड़ी बात मारण लाग रही थी। कोई दिन बगा है इसका, इसके भी हाड़ टूटेंगे। मैं तो न्यू सोचू थी सुधर जा, सुधर जा, पर ना, ये गुंजाइश कोन रही। दोनों बाण एक नंबर की खत्म पैदा हुई इस ढूंढ में, एक भी काम की पैदा ना हो रही। हेलो, मन्ने कित फोन काट दिया था, छात पे जाके बात करूँ थी तेरे ते, और भाभी आ गई थी, भाभी ने फोन खोस लिया था। बात सुणन की क्या है, सारी बात सुन ली मैं तेरे ते जो ब्याह की कहूँ थी ना, और मेरे ते इतनी सुनाई है, न्यू बोली तेरे भाई ने बताऊंगी और तेरा भी ब्याह करवाऊंगी बड्डे की ढाल। और देख, तन्ने तो बेरा ना, मैं किते और ब्याह नहीं करूंगी तन्ने छोड़ के। हाँ, मैं भी न्यू सोचू थी, अब मैं अपने लत्ते कपड़े लेके आ जाऊँ, आपां कोर्ट में ब्याह कर लेंगे। ठीक है। पागल हो रहा के? मन्ने मेरे घर क्यां की चिंता ना है, मन्ने बस तू चाहिए। ठीक है, मैं आऊँ हूँ तो। तू न्यू कर, 10 मिनट बाद है ना, मन्ने म्हारे गाम के अड्डे पे मिलिए, मैं उड़े आऊँ। ठीक है। इब लाग जाएगा इन्ने बेरा। वा तो ना गई होगी, उसने तो इज्जत का बट्टा ना लाया होगा। इब जब इज्जत उछलेगी ना, जद बेरा लागेगा। और एक काम करूँ, एक पर्ची लिख के छोड़ जाऊँ हूँ, इन्ने लाग तो जागा बेरा। क्यों, फोन तो मैं भी बंद करूँगी। हेलो, हेलो, कम से कम फोन तो ठा लिया करो। एक फोन भी ना ठाणे होते। इन बातां छोड़ दो, पर न्यू बताओ, इब थमने आणा है कोनी आणा? अक अड़ै घुट घुट के मैं मरे जाऊं। सर तै ऊपर पाणी जा लिया है, मेरे बस के नहीं है ये दिखावे करने। बहुत हो लिया इब, बर्दाश्त तै बाहर हो ली है मेरे। हाँ, आज आऊं, काल आऊं, अड़ै दिन कटवा दो, 2 महीने हो लिए, साल भी बीतेंगे अड़ै। मैं बताण लग रही, मैं अपणे आली पर आगी ना, तो दिमाग खराब करण की जरूरत ना है। वो ठीक है, मैं बाद में बात करूँ। कोई ना, कर ले बेटे। वो माँ, मेरी फ्रेंड थी, वा न्यू कहवै थी, अब मैं घर ना आऊँ थी तो तू कद आवै थी मिलण नै। अच्छा, उरे ना, मन्ने बेरा है कौन फ्रेंड थी। जिस हिसाब तै तू बात करण लाग रही थी ना, उस हिसाब तै लागता कोना कि या कोई फ्रेंड थी। बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, या बात मेरे बेटे ताईं ना जाण दिए। देख, मन्ने तेरी सारी बात सुन ली, कदे न्यू सोचे ना, इस घर में आई है ना, तो मेरी इज्जत राख दे। तन्ने पाछै जो करया, हम कदे नहीं पूछां, माटी गेर दे उन बातां पर, कोई दिक्कत कोनी मन्ने। पर इब मेरे घर में आई है ना, तो मेरी इज्जत राख दे, मेरी बहुत माटी खराब हो जाएगी। लोग पहले म्हारे ते बेरा ना के के कहवैं हैं, और जै तन्ने भी यो कदम ठा दिया ना, तो मैं किते मुंह दिखाण जोगी नहीं ना रहूं। माँ, मैं ऐसा कोई काम कोन करूँ। यो तो मैं, अगर थमने मेरी बात सुन ली, तो मैं तो धमकाऊँ थी, क्योंकि यो नंबर रह गया था ना उसके धोरै, तो मैंने मना कर दिया था। इब माँ, मेरे ते गलती हो रही है, और माँ आपकी कसम खा के कहूँ हूँ, मैं आज के बाद मैं कदे भी बात ना करूँ। और जाणा तो बहुत दूर की बात है, मन्ने भी तो अपणा घर बसाणा है, अपणा बाप की पगड़ी का ख्याल राखणा है नी। कुछ ना करूँ माँ मैं। म्हारे घर में चाहे तू काम कर चाहे ना कर, मन्ने कोई दिक्कत कोनी, पर मेरे बेटे की जिंदगी खराब हो जाएगी। हमने बड़ी आस लगाई है तेरे पे, मैं तेरे पाँव भी पकड़ माँ, पैरां में ना पड़ो, सच्ची में, मैं आज के बाद मैं कभी भी बात ना करूँ माँ, सच्ची में यकीन करो, कसम खा के कहूँ मैं। कदे भी बात ना करूँ। तो मैं भी कदे इस बात का कोई जिक्र नहीं करूँगी, ना अपने बेटे ताईं और ना कदे अपने मुंह तै। बस मेरी या लाज राख दिए तू। ठीक सै माँ, थारे बेटे नै ना बताइयो या बात, मेरी ओर तै भी आपनै कोई गलती ना मिले। हाँ, तो माँ नै सारी बात सुन ली। इब करूँ तो के करूँ? अर कल नै माँ नै उस आगै बात बता दी फिर, कदे फिर ना आ जाए उसका फोन। थोड़ी देर बाद में बात करूँगी, चार्ज हो जा थोड़ा सा। माँ धोरै चालूँ हूँ, एक बार और बात करके देख ल्यूँ हूँ, कदे माँ बात करके मन्नै और फंसवा दे कदे, अर बाबू होर तै बात कर लेगी फिर। श्वेता, आए उठी कोनी है? ये कॉलेज में जाणा है। श्वेता, कित गई है? ये क्यां का पर्चा भूल गई? माँ, मन्नै टोहण की कोशिश ना करियो। यो के लिख दिया छोरी नै? सुणै है के? सुणै है? कित सै? सुणै है? देखा ना। के हो गया? छोरी के लिख गई? हाँ? अक मन्नै टोहण की कोशिश ना करियो। अक के बाचूं? सत्यानाशी छोरी। हे भगवान, एक नै तो इसा काम करया था, इसनै और जमा नाक कटवा दी। हे किसे नै मुंह दिखाण जोगे कोनी हम तो। कड़ै टोहूं, मैं तो सुत्ती सोची थी, बस सुत्ती पड़ी है। ठाण गई तो यो इनाम दिया मन्नै। इसी भी औलाद होया करै के, इस तै अच्छी तो टींगरी होए नहीं। मन्नै के कमी राख दी थी? मैं तो मुंह में तै काढण तै पहले चीज मंगा के दी। बुरा ना मानियो, कहनी नहीं चाहिए, पर थमनै कमी या छोड़ दी थी कि उनके सर पर बड़ा भाई होते हुए भी थमनै ना तो उस भाई तै कदे अपनी जिम्मेदारी निभाण दी, अर ना उन बाहणा की आंख्यां में इज्जत थी उस भाई की। मार ले बेटी। डरती दबती ना तो इसा काम ना करती। हाँ, मार ले ताने, और कसर आ रही हो तो। मैं ताने कोनी बळती लकड़ी मार ठा के नै। ताने कोनी, बात तो ठीक कह बहू। अरे तन्नै छोरा अपणा कदे समझाया ए कोनी, हैं? अरे टींगरियां कै लागी रही, अरे इननै इसी खराब मट्टी करी सै, को जीवां को मरां। एक तो होगी थी, उसका ढके गए थे पर्दे। हैं? कित गई थी ये? हैं? ये कित गई थी? बाहर नै मिली मन्नै तो या। काला माथा वाली। ले भाई, मेरे पे गलती होगी। अरे यो, गलती हो, बता तो दे। यो के है यो? यो के है? के सै यो? के था? देख ले, के लिख के गई सै या। अर उड़ै घेट्टी में गूंठा दे दे इसकै। क्यां खात्तर ल्यावै था इसनै? जामदी क्यों नहीं मरगी नी? बाबू, मन्नै के बेरा, मन्नै तो बाहर नै मिली या। माँ किते मामे मुंह जांदी होगी। के? के गोबर खाण आई सै? हैं? माँ भी करै। गलती होगी मेरे तै, जिसकी गेला मैं ब्याह करण गई थी ना, वो छोरा ब्याह करण तै नाट गया। अरे हमें के भूंडा टोहवां थे? ए बेलिहाज, तन्नै तो जमा तार के बगा दी। माँ, मेरी आंखों पे पट्टी पड़ गई थी उसके नाम की। पट्टी? गलती हो गई। मन्नै समझाई थी वो, अरे। हाँ, क्या वो पट्टी तो म्हारै बांध दी। काल सांझ नै नू कही थी, बाबू मन्नै मखा सुधर जा, जब मेरे तै नू बोली ना, तो इस घर की बहू और हमने हमारे बीच में मत पड़े, तेरा तो कोई मैटर कोनी आज। ये दोनों की दोनों एक सी। हाँ, टींगरी, तन्नै माँ बाप भाई अच्छे कोनी लगे? वा तेरी किमे लागती कोनी के? हैं? तेरी भाभी सै, वा तन्नै समझावै है, तो अच्छे का तो समझाती होगी कि ना समझावै तन्नै? ना कहो ना जी, माँ नै कदे उन तै या बात ना बताई कि वा भाभी अर वो भाई। माँ नै हम दुश्मन बताए सै। माँ तो माँ सै, माँ बेरा ना के समझा देगी, पर खुद में भी अकल हो आदमी में, वा तेरे में कोनी के? अरे मैं के इन्नै या शिक्षा देऊं, अक तम जाओ पढ़ण नै अर ये गुल खिलाओ बाहर नै। अरे शिक्षा कोन दे। अगर तू इनकी हिमरा ले ना, अरे हिमरा जिस बालक की ले ले, वो बिगड़ा है, बिगड़ा है। नहीं तो देख ले छोरा, इसकी हिमरा कोनी, सही सही हो, अरे गलत समझा करते। तै शिक्षा के दे है? तेरे भाई की इज्जत ना करी, तेरी भाभी की इज्जत ना करे, तेरे बाप की इज्जत ना करे, तै शिक्षा दे ये। अरे मन्नै तो कदे न्यू कही नै। और क्या कुहावैगी मन्नै? और लाठी मरवा दे मेरे सिर में, कसर रह रही है तो। एक तो वा मसां दाबे दाब के ब्याही सै। गाम नै बेरा पाट गया, वो के कहेगा? हैं? कहेगा के? अरे मुंह दिखाण जोगे कोन रे? इननै तो इसा नाम खराब करया सै। वो तो चोखा बाबू, सबेरे सबेरे उल्टी बड़की कर ला के नै, हैं? ना तो पूरा दिन लिकड़ जा रे, हर लोगां ने बेरा पाटा रे, फिर के बना रे, हैं? फिर तो भाई मरण का राह था और किम्मे राह गलती तो म्हारे पे होगी, थमने जाम के। भीतर बड़ जा, जान तै मार दूंगा। इसका दे दे ना, घेटी में गूंठा, रांद पटेगी। इसने जहर दे दे, इसतै अच्छी तो। के ले जा इसने? तेरा घा जोड़ा समा है तो चुप रह जाइए। फिर रिश्ता देख के इसने ब्याह दें किते न किते। पहली तो बड़ी मुश्किल से पैंडा छुटाया था, इब या भी इसे काम करण लागी। आगे लोग नू कहेंगे, म्हारा बेटी पैदा ही ना होए। और खराब माटी करके धर दी। बेटा, आड़े कमी रहगी, मन्ने न्यू ना बेरा था अक बेटियां ने घणी छूट देवे तो वे न्यू बिगड़े। माफ कर दे बेटा अपनी माँ ने। माँ, मेरे पे की माफी मांगे से? मन्ने ना बेरा था, मैं तो न्यू सोचा करदी अक बेटियां ने लाड तै पाला, अक के बेरा किसा सत्यानाशी मिले। कर लिए लाड। तेरी इज्जत उछाली ही ना, मैं कोन्या। माँ, कोई बात ना, बड़ी समझ गई थी, या भी समझ जाएगी, तू टेंशन ना ले, ठीक से? काला माथा करके संभलो और चाहे ना संभलो, तेरे बापू की इज्जत से गाम में, के कहेंगे लोग तड़के ने? के संभलना से भाई, अर नू कहा करे से, बुरी बात तो चल 100 कोस और अच्छी बात चल 1 कोस। हैं, छोटी सी बात का ढिंढोरा पाट जाएगा। मटिया तेल गेर के आग लगा दे ने, वा कम बले, पर बुराई इसी तौली पहुंच जा लोगां ताईं। माँ, छोड़। इन बातां जितनी देर पलेगी, इतनी गहरी होंदी जाएंगी वो। हाँ, इन तो दूर बात हो जाएगी ना, तो हट भी जाएंगी दिमाग ते ये। तन्ने ना मेरा बेटा, सही कहेगा दोष माँ पर आवे। माँ, कोनी हो तेरे पे दोष, हैं? हम तेरे गैल ही खड़े सां, बाबू तेरे गैल है, तेरा बेटा तेरे गैल रहा, तेरी बहू तेरे गैल ही रही, हैं? इसे बात की सजा मिला मन्ने, कदे तेरे ती मैं न्यू अपना बेटा लाड करके ना कही, बेटियां के घणे लाड करे जाए तो मेरे सिर में कड़े करे। बेटा तो फिर भी मैं तेरा रहूंगा, अर हमने तेरी सेवा करनी है। कोई बात होगी, तेरे प्यार ना करे, हमने तो प्यार करया तेरे ते, हमने तो माँ ए मानी से, हमने के दुश्मन थोड़ी मानी माँ। अब तन्ने नू नहीं बेरा, अक यो घर का चिराग से, वंश बेल इसते चल लगी। ना बाबू, फिर ना। बेटा बेटी बराबर होया करे, पर माँ बाप ने भी फर्क नहीं करना चाहिए। हर बात ना माँ, वह समझ जाए, बालक से, नादान बुद्धि में गलती हो जाया करे। बेटे, जो नाम करे ना, वो बराबर हुआ करे हैं। ये डाल नाम डबो ना, वो के बराबर हो थे? म्हारे तो ये औलाद ना हो तो ठीक था। मैं तेरी पढ़ ली, तू इस मैं देख लूंगा रिश्ता अपना बेरा, तो क्या करना चाहो है? तू जिसा ब्याह होगा ना, उसा ठीक से। ठीक से, करांगे। चल, चल। और कोई देख लिया भी नहीं काम ने। चोखा, माँ का यकीन हो तो गया, बड़ी मुश्किल ते यकीन करवाया है। इब इसतै फोन करके कह दूँ, ये माँ ने बेरा लिया लाग, अब लिकड़ने में फायदा है। हेलो। हेलो। अब फोन क्यों काट दिया था? फोन क्यों काट दिया था? मेरी सासू आ गई थी। इब नू बता दे, सर तै ऊपर पानी जा लिया है और सारी बात मेरी सासू ने सुन ली है। इब नू बता दे, के करना है? करना अब मैंने सारे बैग पैक करके ना सारी टूम ठेकरी घाल के तैयार कर रखी मैंने। तेरी सारी चीज तैयार है ना, तो मैं ईब आया, तू चिंता ना कर। ईब आया कोनी है, 2 मिनट में आ जा के तो, ठीक से। मैं आ लूंगा, तू तैयारी रख तेरी। मैंने तैयारी कर रखी है। आ गया, बाहर ने खड़्या। के था यो? किस आशिक तै बात करण लाग रही से तू? हैं? मन्ने आज बेरा पाट्या है, वो तावळ किसकी थी? वो इस चीज की थी तावळ, है ना? के लपेट दियो ना, साइड देनी ही। ब्याह जा तो ब्याह दियो, ना तो नाक कटवाओगी। अरे म्हारी रे, म्हारी तू नाक कटवा की जा थी। तू मैंने क्या नाक कटवा दी? अरे, अच्छा। अरे तन्ने सुन ली है, तो बस सारी बात सच्चाई ये है। मन्ने कोनी रहना थारी गैल, और बता। फिर क्या तेरे पहले तेरे बाप ने कह, मेरे तै के कहा? तेरे बाप ने क्या खातर कहूँ मैं? पहले तो तेरी आँख ना फूट रही थी के? अच्छा, मैं तन्ने उड़ै खोल बांध के देखूं के? अक या सही है, गलत है? फालतू बोलने की जरूरत ना है, बस बता दी मन्ने। फालतू। तेरा है ना मेरे ऊपर कोई हक ना है चिल्लाने का। हक ना, ब्याह के ले रहा हूँ, और तेरे के कहा कोनी? मेरा बोलने की जरूरत ना है, बता दी तन्ने। ठीक से, बतेरी हो रही है, पिटन ती कोना आ रही मैं। अच्छा, तो म्हारी टूम ले जान ती आ री है? तेरे बाप ने घाली थी ये टूम? तू मेरे बाप ने घाली है। अरे, तेरे बाप ने तो तू ब्याह दी नी, धका दी, ना तो तू उनकी नाक कटवा। बात ना फेरे, धका दी ना, तो इतनी जल्दी हाथ छोड़ दे मैंने। बाहर निकल। आगे ना हो ले। तन्ने तो सांग खिंडा दिया इस घर का, हैं? और तू चल के बात हो रही है? के बात हो रही है? माँ, नू देख, या किस आशिक तै बात करण लाग रही थी। और सारी टूम टाम घाल ली थी बैग में, नू बोली 2 मिनट में आ जा, लिकड़ूंगी अड़े तै। कसा या फंसा राखी सूं बोल, या कड़ा दर्दी। आए, के समझाई थी तू? के समझाई थी मन्ने? मन्ने अपने बेटे ते भी बात ना बताई, और तन्ने फिर वो एक कुकर्म करया। माँ, तन्ने बेरा था? अरे, या मन्ने ही पकड़ी थी। अर तन्ने बताई कोनी? पर वाह उस दिन माँ। मन्ने समझा दी थी या, मखा तू इसे खटेबे ना करिए, इसने मेरे सिर की सूं भी खा ली थी। मखा चल नादानपणे में गलती हो जाया करे, बालक तो होगी, कोई बात ना, उस बात पर माटी गेर, पर तू इब इस जिंदगी ने जी ले, मेरे बेटे गेला जी ले। इसने खूब हाथ पां जोड़े मेरे आगे, मन्ने भी या माफ कर दी उस टाइम पर, पर आज रंग दिखा दिए, हैं? अरे सूं की तो कीमत राख ले है कुत्ती। माँ, हैं? मन्ने ना करया फोन वो। अच्छा, खुद का गया। अरे वे टूम, वो घाल के गया हड़े, हैं? तेरे जाना था ना, तो तू वहाँ चली जाती। तेरे बाप ने ना दे रखी छल्ली भी, सारी म्हारी है। मांगे कोनी राखी। सारी जिंदगी की, सारी जिंदगी की कमाई है मेरे बेटे की, समझ गई? अरे, इब हम कहवां हां, अब तू मेरे बेटे के लायक कोनी। माँ, मैं उस दिन कहूँ था ना कि मैं तावळ दिखाई हूँ ना, कि मन की बात है ना बेटा, छोरी ब्याहंदा होगा अगले नै तावळ हो सौ ढाल की, सौ ढाल की या तावळ थी, या उनका दाग लगाण आली थी, और दाग अपने लागना था आज। म्हारी माटी खराब करी तने, तने एक बार अपने बाप तै बात करके उससे गेला ब्याह क्यों ना कर लिया? तने मेरे भोले से छोरे की जिंदगी खराब करी, हैं? अरे रही कई कसर, हमने कति कंगाल करके छोड़ा है, हैं? मैं भाई, मेरे तो या किसे काम की सै को ना, काम ना की मैं इसने रखूं। माँ, इसके बोल, नु कह के हक सै थारा मेरे पे? कुछ अरे ना। हक तो कोनी, कोनी हक, ले कड़ इस घर तै। किसे का किमे हक कोनी तेरे ऊपर, उसका हक सै। जो नू कहता ना, टूम घाल ले ये। एक बात बताऊं, या न्यू कोनी काढनी, न्यू तो या जाएगी उस गेल्या। पहले इनके घरां इसने सौंप कै आऊंगी, अक ल्यो पकड़ो। अगला ने भी तो बेरा पट्टै कि रोज म्हारी माटी कुटण लाग रही, तो थारी माटी कुटेगी जब किसा लगेगा तमने? अरे तमने म्हारे तै बात लुकोई, तमने मेरा छोरा मारया। अरे बेरा कोनी किस दिन, आजकल रोज नए कांड चाल रहे, बेरा किस दिन जहर दे रिया दोनों माँ बेट्यां ने। अरे ऐसी सफल तो नहीं लिकड़ जा रे। अरे मैं तो टूटी फूटी जिसी थी, आपे कर लियो काम। मन्ने ना बेरा था अक बहू इसी भी होया करे। मखा ले सुथरी है, सुथरे काम करेगी। माँ, गलती हो गलती? गलती का एहसास तो तन्ने बेरा पट्टेगा, जब तन्ने तेरे घरां तेरे बाबू के बारणे पटकूंगी। बात ना करियो माँ, आज के बाद मैं कोई गलती ना करूँ माँ। कबाड़ बंद कर ले। माँ, माँ, मेरी बात तो सुन ले एक बार तो सुन ले। ले कड़। माँ, एक बार, एक बार। ले कड़। देख लिए औलाद के काम। देख लिए स्याणा। नाक कटवा दी। नाक के जमाए नाक कटवा दी। के सिर में लठ मारया छोरी ने। के सोची थी के होगी? सोची थी पगड़ी की इज्जत सै, आज पगड़ी तार तार कर दी। के जाणा आजकल टब्बर पगड़ी की इज्जत ने, बस अपनी मन की मर्जी चलावे। मैं नु कहूँ स्याणी, किते कुआ जोहड़ देख लिया ना तो ठीक रहे। स्याणा। इब के किसे तै आँख मिलाई जाएंगी? कुआ जोहड़ देख ल्यांगे तो के कालज धुप जाएगी, बट्टा तो न्यू का न्यू लाग्या रहवेगा ने। चलो, एक तो ब्याह थ्या दी थी, रांद कट गई थी, कुकर्म तो उसके भी से थे। अरे इसने भी के करया, इसने कति खराब माटी कर दी। चिट्ठी छोड़ के गई थी और शर्म नहीं आई, किते कुआ जोहड़ करके डूब के मर जा रे, हैं? उल्टी आके आड़े म्हारी छाती पर छड़ा खड़ी होगी। कति शर्म नहीं आ औलाद ने, म्हारा मरण हो गया और किम्मी बात कोनी। के शर्म आवती स्याणा, जै इसी शर्म होंदी तो जावे कोनी यार पाठा के ने, म्हारी पगड़ी पे पैर धर के तो चली गई। किम्मी तो सोच। हाँ? सुनीता? के है यो? चौधरण, यो के है? तेरी बेटी तै बूझ ले, के है यो? छोरी के न्यू के धक्के मारे बेटी? किम बात भी होगी? बात? बात? रुक जा माँ, एक बार बात मैं बता दूंगा के हुई है। एक बार दीपक ने बुलाओ, जितने थारे घर में सदस्य है ना, उनने बुला लो। और मैं चाहूँ तो न्यू था पंचायत करूँ, फिर बिना पंचायत थारी थारी जात तार के जाऊंगा। कड़ै हो दीपक? बेटा, लाड साहब। किम बात हो, हमने बता दे ने। अरे बात थी तो तम हमने बताते थे, अक या के कांड करके जा रही हाड़े। नहीं माँ, बात थी अर सै वा, अर बता तो देंदे। क्यों लकोई? क्यों दाबा दाब्या थमने? इब्बे आई के? बाबा। अच्छा, इब्बे आई है। या बड़ी ना थारे तीळ लेके आई है, इब्बे आई है। कांड करके आ रही है घर ने। टूम अर झोले झंडी सारी तैयार कर राखी थी भाजण दी, तेरी भाण ने। यो के करण लग रही है तेरी हाँ, सासू? सॉरी। बात कोनी, उसके म्हारी छोरी में कमी थोड़ी कोई। अच्छा। ना, ना, कमी म्हारे में है, क्योंकि है ना, हमने थारी छोरी अपणा घर की बहू राणी बणा दी, तमने तो बताई भी कोन्या। अब थारी छोरी आड़े के कारनामे करके जा रही है। अरे मुंह माथा तो फूक द्यो है, हम राखां है तो राखां, ना राखां तो रिश्ता ना राखां है। चौधरी, हैं? सुनीता, के बोल रही है? बोलती कोनी बे। बेटी, बता। क्यों म्हारी नीची नाड़ करवा रखी? के बात होगी? बोलते। बोलै के थी दीपक? अरे बाबू, अरे बाबू कहंदे भी शर्म आवै सै। इसा भी बाप हो के डूब के मर जाणा चाहिए, जिसकी छोरी पहले कांड कर रही हो और फिर सासरे जाके फेर कांड करे। साहब, किसी बात करण लाग रे सो? हम तो हाँ, तो हम थोड़ा, हाँ। बेटी आला तो पहला कसूरवार होया। हाँ। दीपक, मेरी बात सुण बेटा, या पकड़ी थी मन्नै फोन पे और बहुत अच्छी तरियां बिठा के समझाई थी। मखा बेटी, जो तन्नै पाछै करया ना, उस पर माटी गेर। कोई बात ना, नादान बुद्धि में हो गया होगा, पर या बात मेरे बेटे नै ना बेरा पट्टण दिए। दो दिन उस बात तै ना होए थे, इतने इसने दोबारा फिर वो खेल रच दिया और या मेरे सिर की सूं खागी, हैं? छोरी। के मर ले। और के के करोगे तम म्हारे गेल? ये कारनामे के लुआए थे म्हारे। अरे फिर तू मेरे घरां बेरा ना पट्टण दिए इस बात का। अरे फिर भी तन्नै मेरी ना राखी, मन्नै तो तेरे घरां भी फोन ना करे उस बात का। चौधरण, चौधरण, आड़े, आड़े दे बात नै, कोई बात नहीं। देख, इतना बड्डा जिगर कोन्या, ना इतना बड्डा दिल मेरा एक सै, गरीब हाँ, पर चौधरण। इसो दिन रखांगे क्या मैं? चौधरण। माँ बाप की कोई गलती कोनी अगर औलाद निकम्मी लिखी। हाँ, तो माँ बाप की गलती कोनी मानते। चौधरी। पर बेटी। अरे जाम जा करे, म्हारे ब्याही आगी और थारे जामी गई। एक बात बताऊं, मैं माँ बाप की गलती कोन्या बताती, तब बालक नै भी इसा ना होणा चाहिए। अगर सासू समझावै है ना, तो उस बात पर अमल करणा चाहिए। अरे इन्नै म्हारी सारी टूम घाल राखी अपणे बैग में, अरे यार धोरै फोन कर राख्या, अक है ना, तू मन्नै लेण आ जा 2 मिनट में, जब मेरा छोरा उस टाइम नहीं पहुंचा है। हाय। साली, मैं कितना जवाब दूं तमने? ए, बेशरम। मेरे सिर होते। अगर ये काम करने थे तो क्यों आई इनका गेल? राह में मरी क्यों कोनी किते? आई, या तो 100 जगह जाण नै तैयार थी, हम छोड़ण आया कि तड़कै नै म्हारे पै ब्लेमां निकालो। म्हारे ऊपर तम न्यू इल्जाम ना लगा द्यो, अक म्हारी छोरी गेल्या के करया, थारे ते सुपुर्द कर दी, इब हमने कर दो तम माफ, वो थारा सामान पड़्या, हमने कोई थाने तहसील नहीं होणा, अपणा सामान नै ठा ल्याओ जी, और म्हारा गेला छोड़ दो। देखो जी, किसे की बेटी घरां खटाई है के? और आप भी तो एक लुगाई हो। एक बात बताओ, इसी बात क्यों करो? यार, उसनै मैं घर नै कुकर राख ल्यूं, जो 24 घंटे मारण की सोची जा मन्नै। माँ, हैं? बेटा। देखे, वे भी माँ की कुकर खांगे, तू बता, तू मन्नै राख लेगी अपणा घर नै, अगर मैं इसे काम करूंगी तो? बेटा, म्हारा के कसूर है इसमें? हमने तुम्हारा के कसूर है? हमने क्यों यो कसूर किसे का कोन्या जी। सुनो, चौधरी। इब थारी बेटी थारा घरां आएगी, इस तै अच्छी तरियां बैठा के बूझ ल्यो, इसने किसकै जाणा है, उसके हाथ पां जोड़ ल्यो, उसके पायां में अपणी पगड़ी धर द्यो, फिर या राजी रह लेगी, थारे सिर तै सवाल उतर जाएगा। छोरी, कति शर्म नहीं आई तन्नै? मैं माफी मांग लूंगा, तेरे पां पकड़ लूंगा। बेटा, पां तो मैं भी, हाँ। मैं पकड़ लूंगी तेरे पां। मैं भी पां पकड़ूं। ठीक है। और चौधरण नू कहा करे हैं, देख, बुरा जाम जा, ये बुरा आ जा, मेरे है ना, बुरे जाम के, मैं नू सोचा करता, मैं बुरी नै लेकर ना जाऊं। अगर मेरा बेटा है बुरा सै, लेकिन मेरी दोनों टींगरी खराब लिकड़ी। थारी भी। अरे जो म्हारा के कसूर सै लाचार। अर मन्नै न्यू सोची थी, मैं कहा, मेरा काम करण आली बहू आ जाएगी, मैं क्यां का तोड़ा नहीं रहण दूं। अरे इसने म्हारी इसी माटी कूटी, और बेटी की तरियां समझाई थी, तमने भी ना समझाई। पकड़ी गई, रोके माफी मांगो या ना मांगोगे, इतना कुछ ठीक ना हो। अगर या ही कोन सुधरेगी तो के घर बसे है? ए बेशरम। के करूं मैं? हैं? ए तू पैर पकड़ ले तेरी सासू के, घर बस जाएगा। बापू ने के कहे, उनने जा सुनीता उनने। के हाथ ना लगा मेरी माँ के, इतनी अच्छी ना तू। मेरी माँ का हाथ लगा दे। गलती हो गई, आगे तै कोई गलती ना करूं माँ। ए तू के कमी राख दी थी हमने? थारा उढ़ाण पहराण में, पढ़ाण लिखाण में, खुआण प्याण में कोई कमी राख दी थी? माँ बापां ने देख के ना, या कसर रह री थी। मेरा जी बहुत खाओ बेटा, मन्ने मारो। माँ, एक बार लास्ट गलती, लास्ट। माफ कर दे। अच्छा। मन्ने अपने घर में राणी चाहिए थी, लक्ष्मी चाहिए थी, कबाड़ कोना चाहिए था। कबाड़ तो मैं ही सूं। अरे मैं लाचार थी तो मन्ने अपना बेटा ब्याया था। देखिए, देखिए, ए, या लुगाई न्यू करण की सै के? ए, शर्म कर किमे, किमे तो तेरा बाप कानी देख्या हुंदा, ए, तेरा भाई कानी देख्या हुंदा, किमे तो सोच्या हुंदा। एक बार तन्ने बावड़ के देखा है, अक तेरे बाप की कितनी इज्जत सै, तेरे भाई की कितनी इज्जत सै, थारा घर किसा है? ए, क्यों जमाए, क्यों जमाए शर्म तार दी? तो इसमें शर्म की कौन सी बात होगी माँ? तन्ने बाबू की इज्जत का देख ली, भाई की इज्जत के बारे में सोच लिया, कदे मेरे बारे में सोची के? और के बात करण लाग रही इनके आंसुआं की? तेरी बेटी के आंसू देखे हैं तन्ने? मैं कोना रहना चाहती इसके गैल, जिसके गैल जाना चाहूँ भेज दो ना फिर। ए, के कमी है इनमें? दारू पीवे के यो? मारा पीटी कर रखे तेरे, जुआ खेल रखे। तो मन्ने कमा के कोनी रहना वहाँ, चाहे कमाओ चाहे ना कमाओ, चाहे सौ कमी हो चाहे ना हो। रहना तो इन्ने का पड़ेगा, अक और ही तेरा दूसरा पर थे करां मैं। देख लिया माँ। क्यों जबरदस्ती कर रही है? चौधरी। बात बता, जबरदस्ती तै रिश्ते ना निभ्या करते। चौधरण, मन्नै थारे तै बहुत घणा प्रेम है अर मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ। या जड़ै जाणा चाहवै है ना, इसनै उड़ै भेज दो। अगर तम मेरी गेला भेजो भी गे ना, तो यो कर्मकांड तो इसनै फेर करणा है मेरे घरां जाके। तम म्हारै क्यों कालस पोतो हो? देखो, हम न्यू चाहवां, हमारा बेटा, अगर जो तमनै है ना, जो थारा खर्चा पाणी लाग गया है ना ब्याह में, हम वो भी देणदार हैं। ना जी। ना चौधरी। अर जो कहोगे ना, वो कर देंगे। उड़ै जड़ै चाहोगे, उड़ै साइन कर देंगे। अरे हमनै म्हारा जीवन प्यारा है, तड़कै नै या दोनुआं नै जहर दे के चली जागी। अर के करांगे इसका धन का? क्यों शर्मिंदा करो? शर्मिंदा या करण लाग रही, तमनै शर्मिंदा इस तै फालतू। म्हारी तो या आखिरी राम राम समझिए चौधरण। ठीक है चौधरण। देख लो ना, घर बस जा तो अच्छा हो है। थारा कोई कसूर कोनी। बेटा, ये भी ना जाणा चाहती, रुक्के मारै है अक मन्नै उड़ै भेज दो। क्या करूंगी मैं ले जाकर? माफ करियो, देखो। अगर या बात इब भी नहीं बोलती ना, तो भी मैं अपने बेटे नै समझा सकूं थी। पर इब तो इन्नै क्लियर कर दिया थारे आगे, तो मैं इसकी गेला जाणा नहीं चाहती। ठीक है, थारा कोई कसूर कोनी, कसूर सारा मेरी बेटी का सै। अरे ये काम की कोनी। हाय, ये कर दिया तन्नै यो। क्यों नाश करवा रहा है मेरे घर का? भाई। छोरी, पहले तन्नै म्हारी इज्जत उछाली। ये फेर तू घर आके बैठ गई। के चाहवै सै? या सासरे नहीं रह सकती ना, तो आड़ै मैं नहीं रहने दूं। अरे एक बार। अरे इसका क्या उठा दे दे। उसका क्या करेंगे? हैं, टिंगरी, हैं? इसने भी, अरे क्यों म्हारी शर्म तार दी? क्यों म्हारे लत्ते में आग लगाओ तम? हैं? के काम करण लाग रही सै तू? स्याणा, मैं न्यू सोचा करदी अक मेरा छोरा बेकार है, पर मन्नै ना बेरा था दाग लगाण नै छोरी तैयार होण लाग रही है, और वो लगा दिया। और क्या कसर छोड़ दी तमने? और रह भी क्या गया बे? मत कर अपनी गंदी गंदी जबान तै माँ। खुशी है। अरे मरे तो हम साथ कोनी, और बक्की रही कोनी। जाना ही नहीं। कोनी चाहिए मन्नै इसी औलाद। जाओ। कोनी चाहिए मन्नै इसी औलाद। और एक बार पहली तो तेरा कसूर माफ कर दिया था, इब कति कसूर माफ नहीं करूं। कुआं में पड़ो, जहर में लिकड़ो। अरे जल्दी लौट जा। इसी भी बेटी ब्याह करके बेटा। माँ, कोनी बेरा था मेरी बाहण इतना धोखा दे जाएगी मन्नै। बेटी, भला माँ बाप की सै जो म्हारी इज्जत राख दी। अर जे तू भी म्हारै न्यू ताने मारण लागी तो कुकर ना जीवांगे बेटी। बस माँ, रोवै ना, चुप हो। माँ, अपणा आप नै संभाल। कोई ना स्याणी, आप ही न्यू करें, ये बालक के करेंगे? वो न्यू सोच ले, अपनी थी ए कोनी। चल ना बेटा। घाम हराम खागा आप ही नै कि बालकां तै अच्छे संस्कार ना दे पाए, हैं? मैं मेरी बाहण का ध्यान ना दे। बेटा, परवरिश में तो कोई कमी कोन छोड़ी, फिर औलाद नै भी कम तै कम सोचणी चाहिए। अक तम के करण लाग रहे सो, तेरे माँ बाप की इज्जत उछालण लाग रहे सो, या तो उनकी जिम्मेवारी थी, अपणा के कसूर सै इसमें? बाबू, थारा कोई कसूर कोनी। हर एक माँ बाप का कोई कसूर ना होंदा, ये बालकां का कसूर है। अर उनकी गलती माँ बाप नै मिलै है। पूरा गाम राम भी माँ बाप नै कहै है कि अच्छे संस्कार ना दे पाए, किमे ना दे करया। बिल्कुल, गलती बालक करै अर सजा माँ बाप नै मिलै। पर इसा कोई माँ बाप सै के जो आप बालक नै गलत शिक्षा देगा? सब अच्छी शिक्षा दे सैं। पर यो काम ठीक करया, उन दोनों धक्के मार के बाहर घर तै बाहर काढ़ी है। इस तै घणी छोरियां नू बेरा पाटैगा, थारे घर भी छूट सकै है, ये काम करोगे तो। अर गाम नै बेरा पाटैगा, हाँ, इसे काम करोगे ना तो नुए धक्के लागेंगे, कोई किसे का सहारा नहीं बनेगा। हाँ। तो आगे है ना छोरे अर छोरी इसा काम करणा छोड़ देंगे। चलो, इधर चलो। चल बेटा, इब तो के सै।